नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के 3 गो ऐसन गायक के बारे में जिनकर अलग अलग गाना रिलीज भइल बा और तीनों गाना बहुत ही शानदार बा। 2 गो वीडियो रिलीज भइल बा, एगो ऑडियो रिलीज भइल बा। तो सबसे पहले बात करतानी हमने वीडियो गाना के बारे में, जो कि बा रितेश पांडे जी के। जी हाँ, गाना के नाम बा रोपनिया कला भौजी, जो कि ऑडियो पहले आप लोग सुन ले रहनी। आज एक वीडियो रिलीज भइल बा VR म्यूजिक यूट्यूब चैनल पर और 7 मिनट लंबा ई गाना बा, जौन की देहाती अंदाज में बा। रितेश पांडे और अंतरा सिंह प्रियंका ई गाना के गौले बाड़ी। JD बहादुर जी ई गाना के लिखले बड़े और छोटू राव जी म्यूजिक दिले बड़े। तो फुल वीडियो सॉन्ग आ चुकल बा, जाके VR म्यूजिक पर आप लोग देख सकतानी। काफ़ी शानदार देहाती गाना बा। एकरा अलावा जो दूसरा गाना के बात करल बानी, उ बोलबम के वीडियो सॉन्ग बा, जो कि समर सिंह जी के बा। जी हाँ, समर सिंह जी के गाना रिलीज भइल बा आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर। गाना के नाम बा बाबू मेरा भोले के काबू में। जी हाँ, बाबू मेरा भोले के काबू में है, जो ना के अखिलेश कश्यप लिखले बाड़े। श्याम सुंदर म्यूजिक दिले बाड़े समर सिंह के साथ। अंतरा सिंह प्रियंका ई गाना के गौले बाड़ी और ई गाना में समर सिंह के साथ अनीशा पांडे आप लोगन के वीडियो में नजर आई हैं। काफ़ी शानदार बोलबम वीडियो बा, आप लोगन के देखे में मजा आई। और पिछला साल जे तरीका से पवन सिंह जी के गाना रहे आदि शक्ति से ही महादेव के दीवाना, लगभग वही कॉन्सेप्ट पर इहो गाना के तैयार कल गए बा। जाके सुनी और आनंद ली। तीसरा गाना जोन बा उ ऑडियो में बा और उहो बोलबम बा। जी हाँ, ई गाना बा भाई अंकुश राजा और शिल्पी राज के। गाना के नाम बा जलवा चढ़ैले बानी। आप लोगन के याद हुई गाना लोकगीत, जोन गाना के नाम रहे कुंवारे में गंगा निहले बानी। उहे म्यूजिक के तर्ज पर ई गाना के कंपोज कल गए बा। गाना बहुत ही शानदार लग रहा बा सुने में। कुंवारे में जलवा चढ़ैले बानी, यही चलते रहू जैसन मर्द पहले बानी, ऐसन गाना के बोल बा। आप लोग ई गाना के अंकुश राजा ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाके सुन सकतानी। ई गाना के अंकुश राजा और शिल्पी राज गौले बाड़ी। बोस रामपुरी ई गाना के लिखले बड़े और म्यूजिक डायरेक्टर RS शर्मा जी एक म्यूजिक दिले बड़े। तो जाई जाके सुनी और बताइए आप लोगन के गाना कैसा लागल। और भी अपडेट आते रही, बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। मिलब अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।